अल्हम्दुलिल्लाहि हम्दन अल्हम्दुलिल्लाहि हम्द शाकिरीन अल्हम्दुलिल्लाहि कमा नक़ूल व खैरम मिम्मा नक़ूल अल्हम्दुलिल्लाहि क़ब्ल कुल्लि शै अल्हम्दुलिल्लाहि बअद कुल्लि शै अल्हम्दुलिल्लाहि मअ कुल्लि शै वल्हम्दुलिल्लाहि कमा हमिदहुल अंबिया वल मुरसलून वल मलाइकतुल मुक़र्रबून व इबादुल्लाहिस सालिहून। अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। व अफ़्दलु सलवातुल्लाह व अफ़्दलु सलवातिल्लाह व अज़का तहिय्यातिल्लाह अला खैरि खल्क़िल्लाह नबिय्यिल अंबिया सय्यिदिल मुरसलीन ख़ातमिन नबिय्यीन अक्रमिल अव्वलीन वल आखिरीन सय्यिदिना व मौलाना व मलजअना व मअवाना मुहम्मदुर रसूल रब्बिल आलमीन मुहम्मदिर रसूल रब्बिल आलमीन व अला आलिहि त्वय्यिबीन व अस्हाबिहि त्वाहिरीन व अज़वाजिहि त्वाहिराति उम्महातिल मुमिनीन व इत्रतिल मुकर्रमीन अल मुअज़्ज़मीन व औलियाइ मिल्लतिल कामिलीन अल आरिफीन व उलमाए उम्मतिहि राशिदीन अल मुर्शिदीन व अलैना मअहुम व बिहिम व लहुम व फीहिम या अरहमर राहिमीन। अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। व अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्न सय्यिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बअद फया अय्युहल मुमिनून रहिमना व रहिमकुमुल्लाहु तआला इअलमू अन्न यौमकुम हाज़ा यौमुन अज़ीम। क़ाल शफ़ीउल मुज़निबीन रसूल रब्बिल आलमीन मुहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम मा अमिल इब्नु आदम मिन अमलि यौमिन नहरि अहब्ब इलल्लाहि मिन इहराक़िद दम व इन्नहु लयअती यौमल क़ियामति बिक़ुरूनिहा व अशआरिहा व अज़लाफ़िहा व इन्न दम लयक़अु मिनल्लाहि तआला बिमकानिन क़ब्ल अन यक़अ बिल अर्द। फ़त्वीबू बिहा नफ्सा। अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। अला व इन्न नबिय्यकुम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम क़द औजब अला कुल्लि मन यमलिकुन निसाब फ़ादिलन अन हवाइजिहिल अस्लिय्या फ़ी हाज़ल यौम अन यनहरल उज़हिय्या व वक़्तुहा बअद सलातिल ईदिल अज़हा लिलबलदि व लिल अअराबि बअद तुलूइ फ़ज्रि हाज़ल यौम। फ़इन्न नबिय्य सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम क़ाल हस्सिनू ज़हायाकुम फ़इन्नहा अला सिराति मतायाकुम वकब्बिरू अक़ीब अस्सलातिल मफ़रूदति मिन फ़ज्रिल अरफ़ा
من فجر العرفة إلى عصر آخر أيام التشريق. أعوذ بالله من الشيطان الرجيم. إذ يرفع إبراهيم القواعد من البيت وإسماعيل ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. عن النبي صلى الله تعالى عليه وسلم البر لا يبلى والذنب لا ينسى والديان لا يموت اعمل ما شئت كما تدين تدان. أعوذ بالله من الشيطان الرجيم. فمن يعمل مثقال ذرة خيرا يره ومن يعمل مثقال ذرة شرا يره. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. بارك الله لنا ولكم في القرآن بارك الله لنا ولكم في القرآن العظيم ونفعنا وإياكم بالآيات والذكر الحكيم. إنه تعالى ملك كريم جواد بر رؤوف رحيم. الله أكبر الله أكبر لا إله إلا الله والله أكبر الله أكبر ولله الحمد. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه أجمعين وبارك وسلم أبدا. لا سيما على أولهم بالتصديق أمير المؤمنين أبي بكر الصديق رضي الله تعالى عنه وعلى أعدل الأصحاب أمير المؤمنين عمر بن الخطاب رضي الله تعالى عنه وعلى جامع القرآن أمير المؤمنين عثمان بن عفان رضي الله تعالى عنه وعلى أسد الله الغالب أمير المؤمنين علي بن أبي طالب كرم الله تعالى وجهه الكريم وعلى ابنيه الكريمين السعيدين الشهيدين أبي محمد
अबी मुहम्मदिन हसन व अबी अब्दिल्लाहिल हुसैन रदियल्लाहु तआला अन्हुमा व अला उम्मिहिमा सय्यदतिन निसा अल बतूल ज़हरा सलवातुल्लाहि तआला व सलामुहु अला अबी अल करीम व अलैहा व अला बालिया अब्नैहा व अला उम्मै शरीफैनिल मुतहहरैन मिनल अदनास अल हम्ज़ा वल अब्बास रदियल्लाहु तआला अन्हुमा व अला साइरि फ़िरक़िल अंस्वार वल मुहाजिरा व अलैना मअहुम या अहलत तक़वा व अहलल मग़फ़िरा। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। इबादल्लाह रहिमकुमुल्लाह, इन्नल्लाह यअमुरु बिल अदलि वल इहसान व ईताइ ज़िल क़ुरबा व यन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकरि वल बग़य यइज़ुकुम लअल्लकुम तज़क्करून व लज़िक्रुल्लाहि तआला अअला व औला व अजल्लु व अअज़्ज़ु व अतम्मु व अहम्मु व अअज़मु व